बोला बोला शेरा वाली मैया की जय। संतोष राज। दिव्यांश स्टूडियो आरा। माई के मंदिर हो धोवैनी अढ़ौला फुलावा हो मंगैनी अढ़ौला फुलावा हो मंगैनी माई के मंदिर हो धोवैनी अढ़ौला फुलावा हो मंगैनी बघौन बेर लगावा हो कौन बने बाड़ुए कोइला मैया के जगावा हो कौन बने बाड़ुए कोइला मैया के जगावा हो। कौन बने बाड़ुए कोइला। कोई कइले फोर आइली गावा भर के बेटिया हो माई के स्वागत करस गाई गाई गीतिया हो होई गइले फोर आइली गावा भर के बेटिया हो माई के स्वागत करस गाई गाई गीतिया हो कि सभा करे इंतजार कि माई के खुली कब दुआर पंडित जी से खबर भेजावा हो कौन बने बाहर कोइला मैया के जगावा हो कौन बने बाड़ुए कोइला मैया के जगावा हो। कौन बने बाड़ुए कोइला। संतोष राज। महनावा में ललसा कलसा धैले बानी माई हो सजल अभिषेक के तो भगी या जगाई हो मनवा में ललसा कलसा धैले बानी माई हो सोनू आयंतु के तो भगी या जगाई हो मनीष करे गुणगान तो दे दह बबल पधेन अब जानी देर लगावा हो कौन बने बाड़ुए कोइला मैया